यलया कोटवालय् दच्छिया निकः बुंगद्यः काः वनेगु चलन दु। बुंगद्यः जात्रा यायेगु निंतिं वैशाख महिनाया कोटवातं बुंगद्यः लाना हया बछलाथ्व पारु खुन्हु तःबालय् बिज्याकीसा असार महिनाय् कोटवातं दिलाद्यः लाना हया दिलाथ्व पारु खुन्हु बुंगय् बिज्याकीगु याइ। थ्यंमथ्यं 1600 दँ न्ह्यः नेपाल मण्डलय् अनिकाल लगे जूगु कारण उबलय्या ख्वपया तत्कालीन जुजु नरेन्द्र देव, येँया तान्त्रिक बन्धुदत्त बज्राचार्य, यलया फल्या ललित चक्र स्वम्ह जानाः आसामया कामारु कामाख्यं बुंगद्यःयात स्वनिगलय् हःगु किंवदन्ती दु। थथे बुंगद्यःयात नेपालय् हःबलय् अष्टमातृका लिसें भैरवया साधना यानाः बुंगद्यःयात भम्बया रूपय् हःगु खः। थथे बुंगद्यः काः वनेगु परम्परा थौं तक नं मदिक्क न्ह्यानाच्वंगु दु। बुंगद्यः काः वनीबलय् बुंगद्यःया पानेजु, मलिनि लिसें सुवाः स्वम्ह जानाः काः वनीगु खः। द्यः काः वनीबलय् स्वम्हस्यां नीची यानाः नीति नियमय् च्वनेमाःसा द्यः लाना हये धुंकाः धौ, ताय् व केरा जक पालं यायेगु याइ। थथे द्यः काः वनीबलय् विशेष पुजा यानाः बुंगद्यःया प्रतीक भम्बः नालाः खुसि गुर्जुं स्वां चुइकाः मलिनि व पानेजुं कलशय् द्यः लाइ। थथे द्यः लाःगु कलशयात मलिनि व पानेजुं थःगु प्वाथय् जनी हिनाः कोटवाः दहःनिसें यलया बुंगय् तक न्यासि वया हइगु खः। थथे दिलाद्यःयात बुंगय् हये धुंकाः पानेजुया थाकुलि नकिं नं लसकुस यायेगु याइसा अनं लिपा उगु जल बुंगद्यःया पालि देछाइ। थथे बुंगद्यःयात लिहां बिज्याके धुंकाः विशेष होम तकं यायेगु चलन दु। अनं लिपा द्यः काः वंपिं पानेजु, गुर्जु, मलिनि व सुवाःयात भ्वय् नकाः व्रत फुके यायेगु याइ।